प्रेम से बोली छठी मैया की बास के बहंगिया बहंगी लचकत जाए। लेकिन छठ के हम कहानी सुनाई कि आखिर छठ मनाया क्यों जाता है। छठ के गीत तो बोले बा कहाँ पैबो हर किनार नाना नारा कहाँ रे पैबो। चाहे केरवा के पात पर उगेले सूरज देव झांके झुके। हाँ जी। लेकिन हम संक्षेप में छठ के कहानी सुनाई। छठ के कहानी सुनाई कि छठ मनावल काहे जाला। हाँ जी। भारत देश के महान संत शंभु मुनि जी जेकरा पुत्र के नाम रहे राजा प्रियव्रत। आई कहानी जब समाप्त हुई तो ताली बजा दे सब अभी ना एकरा के सुन ली पहले। आई हमारा उम्र के लड़का लोग ना गाई अगर केहू गा सकता तो हमारे बाग भैया हम चाहे नारदी विधा से जे भी जुड़ल बाजी थलछल जी कमल भास्कर जी वह लोग आई। हम बस प्रयास कैले बनी याद कैले बनी। शंभु मुनि जी के पुत्र के नाम राजा प्रियव्रत जी रहे। उनकर बाबूजी के इच्छा रहे नो कि हमारा अगर बबुआ बियाह कली तो तनी परिवार बढ़ी हमार पतो हो आई। बाकी प्रियव्रत जी के मन कहाँ लागे बियाह में ना उकरा लागल रे मनवा अरे रहे वो करतार में आ सके दरकार में। प्रियव्रत जी से बियाह के परबी के कोई एक दिन कहले ब्रह्मा आई एक दिन कहले ब्रह्मा आई बबुआ लोना ब्याह रचाई। प्रियव्रत जी कहलन कि ना ये प्रभु रहे दी काहे ब्याह करावतनी तो कहले कि ए बालक तो सुख से बीती समैया अरे सकल संग परिवार में आ सके दरकार में। ब्रह्मा जी के बात मान प्रियव्रत जी के बियाह भइल। पत्नी घर पे अइली। हाँ हम मालिनी रहली पत्नी। आज जब घर पर अइली 1 साल बाद उनका पुत्र की इच्छा होखे लागल। प्रियव्रत जी कहले कि अरे पगली हम तो बियाह ना करत रहनी अब बियाह कइनी तो तारा पुत्र काहे खाती। तो रानी कहत तारी कि एगो अरे होई त बबुआ गोदिया में अखेलई ती राजा जी कि बाझिन के नाम मिटैती यदि हमार बबुआ हो जाई तो कम से कम गौवा के लोगवा बाझिन तो ना नु कही कि बाझिन के नाम मिटैती अजियारा हम देख के जुड़ैती। यदि हमार बबुआ हो जाई कि मुंह में अरे चुमा ले के मुनवा के अखेलई राजा जी कुछ दिन बीती गईले हथवा के लकड़िया मनवा के उमिरिया हो पियर रे भइली ना रानी के सोनवा जस शरीरिया हो पियर रे भइली। राजा प्रियव्रत जी के पुत्र के प्राप्ति भइल
जेकर नाम पड़ल सुब्रत। हाँ जी। पुत्र तो भई हाँ लेकिन मरल पैदा। पुत्र तो भइलन लेकिन मरल पैदा भइल। और विचार करी मुन्ना भैया नाम बोले कहानी सुन ली। पुत्र तो भइलन बाकी मरल पैदा भइल। विचार करी कि केहू के पुत्र होखबे मत करे आ हो के मर जाए कितना दुख हुई। बहुत दुख। अब वहू से पुत्र हो के लफुआ हो जाए तो महादुख। महादुख। सही लड़का हो जाए हाँ जी। आ लड़का हो के मर जाए तो महादुख बा। आ लड़का हो के लफुआ हो जाए तो महादुख बा। तो लड़का तो भइलन बाकी मरल पैदा भइलन। राजा प्रियव्रत जी अपना लड़का के लेके श्मशान की तरफ जाए लगलन। कैसे कैसे हो लइके अरे मरा लका ललनवा लइके मरा लका ललनवा राजा श्मशानवा पहिले हो ढर ढर पहला नयनवा ढर ढर पहला नयनवा राजा जी जहानवा भइल हो सही अपना बबुआ के दफनावल चहल और चक्के में देवीदार सानवा और चक्के में देवीदार सानवा और चक्के में देवी दर्शनवा जो सही राजा दफनावल चहलन आवाज आयल कि राजा रुक जा। राजा पूछलन कि तुम हो कौन? कौन? मेरा पुत्र मरा हुआ है मैं इसे दफनाने जा रहा हूँ। रानी कहली कि जल्दी एकरा के दफनाई घरे चली जा। प्रगट होके देवी कहली कि राजा कुछ देर रुक जा। तो राजा कहलन कि तुम कौन हो? कौन हो? तो मुझे लोग खष्टी माता भी कहते हैं। मेरा नाम देवसेना है। तुम्हारा पुत्र कुछ ही क्षण में जी जाएगा लेकिन तुम्हें कार्तिक मास में छठ का व्रत करना पड़ेगा। राजा प्रियव्रत जी कहलन कि हम जरूर करब। उहे छठी माई की कृपा से पुत्र उनकर जी गइलन। अब घरे घरे जाके राजा कहलन कि ते के हवे मलिकार हम मालिन बिटिया हई। राजा खुश होके कहलन करे मालिन बिटिया हमार पुत्र तो मर गई रहे छठी माई के कृपा से जियत रहे जियता तो तू एगो काम जरूर करी है का? छोटी रे मोटी मालिन रे बिटिया भैया लोटे हो घरे घरे राजा जाता रे देखे हम तो कहती है कि हम तो डोमिन बिटिया हैं। छोटी रे मोटी डोमिन रे बिटिया भैया लोटे हो
अरे